छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो दुर्ग के। पूर्व अतिरिक्त पुलिस अधीक्षक टीएस ख्वाजा के बैंक खाता ला हैक करके ठग मन 17 लाख रुपया पार कर दिन। ठग मन पेंशन संबंधित जानकारी अपडेट करे के झांसा देके ठगी करे के वारदात ला अंजाम दिए हे। जेन बैंक खाता म ए राशि ट्रांसफर होइस हे, ओ खाता धारक के खिलाफ पुलिस ह धारा 420 के तहत प्रकरण दर्ज कर मामला की विवेचना शुरू कर दे हे। देखो रिपोर्ट। लोगन के रक्षा करइया पुलिस के अधिकारी मन भी अब ठग मन के चंगुल म फंस के उंखर ठगी के शिकार होथे। सिरतोन सुने हा आप मन, मामला दुर्ग जिला ले प्रकाश म आए हे। शहर पुलिस अधीक्षक रोहित झा के मानिन त पूर्व एसएसपी टीएस ख्वाजा ह शिकायत करे रहिस के उंखर मोबाइल म अज्ञात व्यक्ति ह एसबीआई के बैंक अधिकारी बन के फोन करिस अउ कहिस के आप मन अपन पेंशन अपडेट कराए ह के नइ, अगर नइ त मैं एक लिंक भेजत हंव, ओमा पूरा डिटेल भर देवा, पेंशन अकाउंट अपडेट हो जाही। झांसा म आके ख्वाजा ह ठग मन द्वारा देहे गए एसबीआई के फर्जी लिंक म डिटेल भेज दिस, त पेंशन अपडेट करे के नाम म करीब 17 लाख ठगी कर लेहे गइस। कल हमारे पास एक सूचना आई है, जिसमें यहाँ पूर्व में पदस्थ, जो अभी रिटायर हो गए हैं, एडिशनल एसपी श्री ख्वाजा जी, इनके द्वारा शिकायत दर्ज की गई कि इनकी पेंशन संबंधी कुछ समस्या थी, जिसके लिए इनको एक फ़ोन कॉल आया और फ़ोन कॉल आने के बाद इनसे डिटेल मांगा गया और डिटेल जब इन्होंने दिया तो इनके अकाउंट से लगभग 17 लाख रुपए की ठगी हो गई है। मामले में तुरंत एफआईआर दर्ज किया गया है और जो जांच के क्रम में विभिन्न बिंदु हैं, उसके आधार पे लगातार कार्रवाई की जा रही है। ये अभी विवेचना का विषय है। अभी हम अध्ययन कर रहे हैं कि किस प्रकार की विधि का उपयोग इस ठगी में किया गया है और जल्द ही इसमें हम किसी नतीजे पे पहुंचेंगे। जल्द ही आरोपी मन ला गिरफ्तार करे बर टीम रवाना करे जाही। ठग मन एसबीआई अउ आईसीआईसीआई दू अलग-अलग बैंक ले दू बार म कुल 17 लाख रुपए निकाल लिहे गइस। भिलाई ले डिजिटल रिपोर्टर सुनील चौहान के रिपोर्ट।